हे भगवान, अकेले सुतत सुतत मन पाक गइल बा, दिमाग उजर हो गइल बा। प्रभु एकरो जोगाड़ तनी क देतनु त हमरो जौन बात चौकी सज जाइत एकदम। हमरो के लगे ही सुतालए मामा, हो जाई गलती तक दीह क्षमा। तोरा लेखा फुहर लइका के सुतावे के त सवाले नहीं खे उठत। मामा हम उतल छोड़ देले बानी। ये तो सबसे डेंजरस बात बाटे। अब तोरा सौंसे शरीर में लभेरिया के वायरस घूमत रहे। अब ते मुतबे ना, अब ते साफे सरसरा देबे। ना मामा ना सरसराए। तोरा पर कोनो भरोसा ना, हम भले गाछी तर सूत जाए, तोरा लगे ना सुतब। सुतता ना मामा। चल कुकुर कही का भाग, ते ही सुत, हम जात दी। ए जी, साफे सुत गइल बानी कि जागलो बानी? खाली आँखिए सुतल बाटे, बाकी सारा इलाका जाग रहल बा। खुद चूसम कि हम चुसाई? कैसन लागता? मिजाज एकदम गरम हो गइल बाटे। त आई ठंडाए वाला फ्लेवर के निवान करी। तहार नाम का पड़ी? नाम में का रखल बा, काम पे ध्यान दी। आई ना। अरे दूर दूर दूर, अरे सर दूर, अरे कुत्ता न लगा रे। हे भगवान, ई केने गइल? हाय प्रभु जी, हमरा करम में बुझाता कि लोढ़े बाटे। प्रभु साचो के आवते नहीं के खाली ऐसा ही तड़पा के चल जाता। प्रभु बाप रे बाप, खाली चुसवा के चल जाता।